थक गे हों कहूँ ला मया के मतलब का होथे बता बता के। रोज ओला कहथंव कि ओह तोला बात करे, तोर बर थोकन वक्त निकाले बर। जइसे तैं ह ओला जान से जादा मया करथस, उसने ओह तोला मया करे। तैं सुन ना, तैं तोर तरफ से पूरा कोशिश करे हस ओला समझाए बर, लेकिन ओला तोर बात के घलो कोई असर नइ होत हे अउ समझ नइ आवत हे, त कोई बात नइ हे। हाँ, ये बात हे, तोला बुरा घलो लगही, जेकरा तोर सिर्फ इन्वेस्ट होत हे। तैं ओला बार-बार एहसास दिलात हस कि तोला ओकर कतना जरूरत हे, ओकरे ला ओला तोर जरूरत नइ हे। देख, कोई ला इतना भी समझ नइ हे कि ओला पता नइ हे कि रिश्ता का होथे अउ का नइ होय। बस गलत एहा होथे कि तोला खुद ला फोकस हटाए बर लाइमलाइट म रख दे हे। अउ असल बा ओकर तोर बर हकदार नइ हे, काबर जेला रिश्ता का होथे ओकर मतलब ला नइ जानत हावे। अउ जेहा मया दुलार ला जानथे ओला समझाए बर नइ परी। अउ जब ना इही रिश्ता खिंचथे त निभाए बर त ओकर जादा उमर ल नइ देखे, काबर कि रिश्ता ह बात से बनथे अउ जबरदस्ती से नइ बने। ओकरे बर कभू भी कोई मन ला फोर्स मत करे कि ओह तोर साथ रुके अउ तोला छोड़ के कभू ना जाए। काबर कि का होथे बताओं, जब ना तैं ह कोई ला रुके बर हजार कारण देबे, त कोई मन ना एक कारण खोज लेथे ओह तोर से दूर जाए बर। जेतना बार तैं ह ओला एहसास दिलाबे ओला कि ओह तोर पास काबर रुके, ओला लगही कि तैं ह ओला बांध कर रखे हस, काबर कि कहूँ न कहूँ लगही कि तोर वजह से सब कुछ खतम हो गिस। ओकर से बेहतर हे कि तैं ओकर गलती ला आजाद कर दे अउ तैं खुद ला भी आजाद कर दे। ओ का होथे बताओं, ओकर साथ रहथे तब भी तैं अपन आप ला घलो अकेला महसूस करथस। ओकरे लिए कोई मन ना अगर छोड़ के जात हे अउ जाना चाहत हे, त ओला जाए दे। अउ रुके ला मत का, काबर कि इसना जबरदस्ती के रिश्ता से घलो बेहतर कि सुकून के दूरी ह अच्छा होथे।